दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना बिड़दो बक यानी उल्टा शब्द एरोत। जादे मल्ला, ए 10 गो रई, तो एक बार बचआ के मेन्तादन चिदन। रहचका, रहचका गे एन्दरा मनो कालो मलका, रअना मलरअना, रोट्ठा सितुआ, समटाना छिरियाना, सम गड्डी डिप्पा, सरगे तरगड्डी, सकत ढिलंग, संगे जुदा, साड़ा साड़ी, सिथिया मोल, सिब्बा खारना उल्ला खारना, सुखे दुखे। मुन्द एरदत। सेब्बा ओत्था, हई मला, हई मने हाँ और मला मने नहीं। हेचका खुल्लका, होना ओथरना। तो नाम अक्कुन उल्टा शब्द ईरकत, अब 10 गो संगी बक यानी सहचर शब्द एरोत। तो ओरे नन्दन अज्जो, अज्जी, अयंग, बंग, अत्तना, पुन्दुरना, अड्डो, मेक्खो, अहड़ा, इंजो, अल्ला, बेरखा, असन, इसन, अरखी, झरा, अड़खा, चेखेल, अम, कंक, आलर, तेलर, ओड़ा, खाखा, ओना, मोखना, ओंगना, पोलना, ओसगा, चोट्टो, ओथरना, मंखना, ओक्कना, इजना। मुन्द एरदत। इन्द्रा, पोखरा, इसुंग, सिंदरी, इदना, पिसना, इन्ना, नेला, इंजो, ककड़ो, उगता, पगसी, उइना, खोतना, उइना, उसराना। मुन्द एरदत। उगी, एपटा, उज्जना, बिज्जना, उड्डू, ढक्की, उरखना, कोरना, ऊखा, माखा, एड़पा, पली, एमना, खोजरना, खजरना, एतना, अरगना। तो नाम अक्कु बिड़दो बक और संगी बक ईरकत। तो वीडियो एकासे लग्गिया होले लाइक ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके और भी इन्द्रिम लेखा वीडियो चाहिए होले इदिन कमेंट नू तेंगके, ताकि एन आ वीडियोन होरमर गुसन अस्ताना गही चिहुट ननोन। होरमारिन दव उल्ला।